सियारे जी मौसम में माण्हू पंहिंजो पान खे थधि खां बचाइण लाइ अहिड़ियुनि शयुनि जी ॻोल्हा में रहंदो आहे जेकी जिस्म के गरम रखी थधि खां बि बचाइनि ऐं मुख़्तलिफ़ बीमारियुनि खां बि महफ़ूज़ रही सघिजे अॼु असां अव्हां जे लाइ हिकु त आलीशान नुस्ख़ो आंदो आहे जेको अव्हां खे सियारे में थधि खां बचाइण समेत नज़ले ज़ुखाम खंग खां तहफ़ुज़ ॾियारींदो ई ॾियारींदो पर हुन जा दिल समेत गॾियल सिहत लाइ बि तमामु

मंद साबित थींदा आहिनि इन सां गॾु थूम खे दिलि जी सिहत ऐं रत जी रगुन लाइ बि बहितरीन खुराक सम्झियो वेंदो आहे थूम ब्लड प्रेशर ऐं कोलेस्ट्रोल जी सित खे घटाइण में बि वॾी मददगारु हुजे थी थूम में सोज ख़िलाफ़ ख़ासियतूं मौजूदु हूंदियूं आहिनि इहो ई सबबु आहे त ॼाणू माण्हू रोज़ थूम खाइण जो मशवरो ॾींदा आहिनि इन खां पोइ तव्हांखे ज़ैतून जे, जे तेल जे फ़ाइदनि जी बि ख़बर हूंदी इन जो ज़िक्रु क़ानाक में बि

हिकु अहिड़ो जुज़ु आहे जेको जिस्म जी ॿाहिरीं तोड़े अंदरी सोज जे लाइ इंतिहाई बहितरीन ख़ासियतूं रखे थो ज़ैतून जो तेल हाज़मे जे निज़ाम खे क़ुदिरती तौरु बहितरु कंदो आहे जॾहिं त हुन जा ख़ूबसूरतीअ समेत सिहत लाइ ॿिया बि केतिरा ई फ़ाइदा आहिनि हाणे ॿुधायूं था उन नुस्ख़े जे बारे में जेको तव्हां लाइ बहितरीन ख़ासियतुनि वारो साबित थींदो थूम जी चार पंज गड़ियुनि खे छिले सही नमूने कुटे उन्हनि खे ज़ैतून जे, जे तेल में विझी छॾिजे ज़ैतून जे, जे तेल में बुॾल इन थूम जो रोज़ हिकु चमचो खाइजे त सीआरे जे मौसम में जादूई असरनि वारो साबित थींदो इन सां आंड्रनि जी सिहत बहितर थींदी आहे आंड्रनि में पैदा थियल गंद किचिरो निकिरी वेंदो आहे ऐं आंड्रा सिहतमंद थियण सां गॾु ख़ुश्क थियण खां बचियल रहनि था थूम ऐं ज़ैतून जो गॾियल इस्तेमालु

जे तेल ऐं थूम जो इस्तेमालु गर्मीअ जो असरु फरहम कंदो आहे जंहिंसां जिस्म खे ताक़त बि मिलंदी आहे ऐं थकावट ख़तमु थियण सां गॾु आराम जो अहसासु बि मिले थो